sini খুব বয়স্ক bro bini soripuna chaya ne paralyze ke rugi din oha অনেক বছর 2-3 বছর প্যারালাইজ তো কে আবদি কে চারনো কে হা বড়নো হিমবো জায়গাও বনতেও কে তিনি হর প্রায় একটা দেড়টার সময় হঠাৎ কি নো হরমাইয়ে থাফানি হরমাইয়ে আবদি কে খামবাই নো ব্রফনো সিরিয়া মাইকেরও যত ছুপাই থামন জরাও সিরিয়াঙে খামিয়ে থুইথা কে নো ফনো খামহা নো খামন লগেও যে বুড়া আবো 80 বছর বয়স বিনি লগেনো খামথা তবো পারানোকে চং মাতাই লংকারাই পারাই মনু সেলিংটা বিসি নান্দার ক্লাইবো কে বড় ফের সার্ভিস রকো ফাইদি ফাইদি লেট খামন বই মাইরি আমথা তবো খামথিও চং তাও ফাইয়ে চিনি র পরিবার বাই মালাইনি পরিবারনি দুঃখ রনো চং খানি ফাইয়া বাড়ি দুঃখ মানে খুব খা খামনি কমানো মাইকে আসু দুঃখ থাংলো হর খামতাই থামোবা বাড়ি খা সাই মা দहा জংखो কাবো খায়ে ন আমফো হঠাৎ কে আং মিয়া ন ফাইমন জরাও দিনাই দ্রি খুব মাইকে আং আবনো খায়ে খাইয়ে নাইনি হিং আমফो তাও সফै যে নাইফাया के मा खेनिख्रुइ बतो केहा इन्सिडेन्ट थामोबा आरो इनफोनो बिनि फेमिलिनि परिवार जारा तंनाय रंनो रानि खाम सानाय बये जों जत फैले बारानि एलाकानि जत ब्रुनो फैले नायलेफाया ए प्रशासनिक हइते फनो हाबा लाफा रावखोनो फैले नायफाया जोंनि रानि जे म्यानमाराव दंखे आबदिराव जों बिसकाव फादार जों आबन बये एसडीएम रबाय सालायो रां डिजास्टार मेनेजमेन्ट नि फान्ड हइते फो जाते वो फैमिली रो न कन्सल्ट करे कन्सलेशन सामहारि आंनि बचो आं साने के आबनो मासानि बो इमन जराबा के बिनि आत्मा बिनि फला गाहाम के ईश्वर बुंतेनांथौ जेहेतु गाहाम के तो बयो जों जतोखनो बिनि बय प्रेयार केनाय बसिनो सर ओ हर खामपुरले बबा हेके खामानि कलाई खाबो हर खामपुरनि के घटना तो आसले ब्रांनो मसाला बिनि मसाला दङ मुम्बाइ सालिके हामो अंके ब्रांसे डिटेल साकु मायनाय इनसले के किसा मोबाइ खामि पसे बुजुमाय थाया अंके बिन तो थाफा ग्रेस खामखौ याकु मायावसे थाफा केरिया अबहो कुये थाफा पोस्टरे उनसुके बिनि सा गाब्ला दङ आरो कोनो समय ह खिरावके कोनो केरियावो आबोसे बबाय खामिफा जों सासुमैया हरुन एकटा डेटारो खामोबा के निनि बाबानि बुमुंले ताम हरिमोहन दियां ना बॉयस रख बसे खासी बहुत कोनो जॉब रख देखाय ना खाया मानसा बके आगि रको कोनो जॉब रखाया ना खाया तांचाव पारानि बुमुंके लंकारै पारा